आज मैं शादी में जो हल्दी लगता है बन्ना बन्नी को, उसका गीत गाने जा रही हूँ। प्लीज आप लोग सुनिएगा, बहुत अच्छा लगेगा और नए अंदाज में है। आप लोग सुनिए हल्दी का गीत और सुन के आप लोग लाइक शेयर और सब्सक्राइब कीजिएगा और कमेंट में बताइएगा कि आप लोग को ये हल्दी का गीत कैसा लगा। लागी लागी रे बन्नों को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना के हल्दी आज की हल्दी शुभ होवे। गाओ गाओ रे सखी मंगल चार की हल्दी शुभ होवे। गाओ गाओ रे सखी मंगल चार की हल्दी शुभ होवे। आओ दादी हल्दी पिसाओ पहले गणेश मनाओ। आओ दादी हल्दी पिसाओ पहले गणेश मनाओ। होंगे पूरन सब विघ्न काम की हल्दी शुभ होवे। होंगे पूरन सब विघ्न काम की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना के हल्दी आज की हल्दी शुभ होवे। आओ मम्मी हल्दी पिसाओ विष्णु लक्ष्मी मनाओ। आओ मम्मी हल्दी पिसाओ विष्णु लक्ष्मी मनाओ। घर भरा रहे धन धान की हल्दी शुभ होवे। घर भरा रहे धन धान की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों के हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों के हल्दी आज की हल्दी शुभ होवे। आओ चाची हल्दी पिसाओ शंकर गौरी मनाओ। आओ चाची हल्दी पिसाओ शंकर गौरी मनाओ। ओ तो दे दिया मर सुहाग की हल्दी शुभ होवे। ओ तो दे दिया मर सुहाग की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। आओ चाची आओ भाभी हल्दी पिसाओ सीताराम मनाओ। आओ भाभी हल्दी पिसाओ सीताराम मनाओ। बना रहे धर्म संस्कार की हल्दी शुभ होवे। बना रहे धर्म संस्कार की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। आओ बुआ हल्दी पिसाओ कृष्ण राधे मनाओ। आओ बुआ हल्दी पिसाओ कृष्ण राधे मनाओ। ओ तो दे दी प्रेम वरदान की हल्दी शुभ होवे।
ओ तो दे दी प्रेम वरदान की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्ना के हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। आओ सखियां हल्दी पिसाओ मंगल मनाओ। आओ सखियां हल्दी पिसाओ मंगल चार्ग मनाओ। ओ तो दे दी अपना आशीर्वाद की हल्दी शुभ होवे। ओ तो गावे मंगल चार की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। लागी लागी रे बन्नों को हल्दी आज की हल्दी शुभ होवे। प्लीज आप लोग मेरे गीत को सुन के लाइक शेयर और सब्सक्राइब कीजिएगा और कमेंट में लिखिएगा, बताइएगा कि आप लोगों को ये हल्दी का गीत कैसा लगा।